नमस्कार दोस्तों, आइए आपको इस वीडियो के माध्यम से हरिपुरी बंधु का परिचय जानते हैं। गीतकार एवं वीडियो एडिटिंग कन्हैया उपाध्याय हरिपुरी का तथा आवाज दिया है कमलेश हरिपुरी ने। हरिपुर में हमर गाँव बा, हरिपुर में हमर गाँव बा, हरिपुर में हमर गाँव बा, आ जइह गोरिया, आ जइह गोरिया, हरिपुर में हमर गाँव बा, आ जइह गोरिया, हरिपुर में हमर गाँव बा, आ जइह गोरिया, हरिपुर में हमर गाँव बा, हरिपुर में हमर गाँव बा, हरिपुर में हमर गाँव बा, आ जइह, अरे आ जइह गोरिया, हरिपुर में हमर गाँव बा, आ जइह गोरिया। उत्तर में अइह बरम पीढ़ी देख के, उत्तर में अइह बरम पीढ़ी देख के, दक्षिण के परती ओ घैबू निरेख के, दक्षिण के परती ओ घैबू निरेख के, गौवा के पश्चिम, गौवा के पश्चिम, अरे गौवा के पश्चिम चमटोलवा के नाव बा, आ जइह गोरिया, आ जइह गोरिया, हरिपुर में हमर गाँव बा, आ जइह गोरिया। गौवा के पूर्व पुरान एगो कुइया, गौवा के पूर्व पुरान एगो कुइया, चेंगन पोकन चिंटू खेलत हुई है भुइया, चेंगन पोकन चिंटू खेलत हुई है भुइया, गौवा के बीचे है, गौवा के बीचे हरेश्वर जी के धाम बा, गौवा के बीचे, गौवा के बीचों बीच हरेश्वर जी के धाम बा, आ जइह गोरिया, आ जइह गोरिया, हरिपुर में हमर गाँव बा, आ जइह गोरिया, हरिपुर में हमर गाँव बा, आ जइह गोरिया। और आखिर में तीन बाड़ी बहिना हई चार भाई, तीन बाड़ी बहिना हई चार भाई, बाबूजी सचिदानंद, बाबूजी सचिदानंद, सुमित्रा जी माई, बाबूजी सचिदानंद, सुमित्रा जी माई, कहे हरिपुरी है, कहे हरिपुरी, कहे हरिपुरी, हरिपुर में चारों धाम बा, आ जइह गोरिया, आ जइह गोरिया, हरिपुर में हमर गाँव बा, आ जइह गोरिया, हरिपुर में हमर गाँव